ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। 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 ॐ श्रीं ह्रीं
क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै
श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं
त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं
त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः।
श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं त्रिपुरसुन्दर्यै नमः।